प्यार सेक्स और मर्डर आसुन देखमा सत घटनाटा काना बलांगीर पाखर गोटे गाँव पिलाटे नाहला सौरभ से बलांगीर न काम करुला पाटनागढ़ टुकेलटी बलांगीर न काम करुला तार नाहला दीप्ति से दुहिल को देखा दुखी मुलाकात है करी दुहे दुहिल को बहुत भल पाउथिले तार भल पाइबार टिके टिके चली बसला टिके टिके न हेंदा बहुत बढ़ी गला सौरभ दीप्ति के ठगे ठुका करी तोते बिहा हेमी बोली करी तार संगे भितरे भितरे सब संपर्क माने रखी बसला और काना कला बलांगीर न जेन चेम्बर न रहुला से क्वार्टर के डाकी करी दीप्ति के तार संगे हेंता शारीरिक संपर्क माने रखी बसला दीप्ति मना ना करे ताके बहुत विश्वास करी करी से सबू देई बसला तार सबू काम रे दीप्ति राजी हो गला सौरभ जेते बेले मन के लागले दीप्ति के डाकी करी सबू आर बुलन आरु हेंता तार क्वार्टर के आनी करी तार संगे शारीरिक संपर्क माने रखी बसला दीप्ति ताके बहुत भरोसा करे और विश्वास करे ई मते मैरिज करबा हेतिर लागि बोली करी ताके सबू जिनिस देई बसला से दुई लोग बहुत जगह बोली करी बहुत रोमांस माने करी बसन आरु मन के लागले हेंता जगह जानी जानी तार संगे बहुत फायदा उठे बसला सौरभ जनता बहुत तोर तार संगे शारीरिक संपर्क माने रखी बसला सेतकी बेले दीप्ति आरु सहीना पारी करी ताके बहुत तोर फोर्स कला मुई तमर पाके जाउचे और आमे दुहिले को मैरिज करमा सेनो सौरभ कोसी आउ दिनादु टाको मोर बर्थडे आसले तमोर संगे मंदिर के जाई करी तुमको बिहा हेमी से हेनो जेते बेले हेंदा कोसी सेतकी बेले दीप्ति राजी जैसी और तार बर्थडे आसबार तक से ताके टाकी दिसी और दुहिले को हेंता हसी खुशी न कथाबार्ता लगी करी हेंता तार भल पाइबार चाली बसी जेते बेले तार बर्थडे आसी सकालू सौरभ दीप्ति निके फोन करी करी मंदिर आस बोली कहसी और सेनो दीप्ति बाहरी पड़सी मंदिर के जीवार लगी मंदिर के आसी करी दुहिलुकर घर लुगे ना जान तके दुहिलुको बिहा नेसन और सेनो सौरभ कहसी आमर घरे मोर दीदी गुटी अच्छे से ना बिहा हबार तो मु तुमको केते बेले भी घर के ना नहीं पारे और आमे दुहिलुको जो सम्बलपुर पलामा और सेनो दुहिलुको रहमा और वर्षे 2 बरस रही करी तारपरे घर के आसी करी आमर घर लोक सब कथा कही करी मु तुमको घरे रखमी हेंता दुई लोक कथबार्ता लगी करी से दुई लोक सम्बलपुर पलाले दीप्ति जे घर लोक फोन करी करी सब कथा कही नहीं तीसी मुई बलांगीर गोटे पिला के भल पाई करी ताके मैरिज करी करी मुई तार संगे रहूचे और तमे मोर चिंता ना करब बहुत खुश न अच्छे तार घर लोके तार कथा सुनी करी बहुत तो खुश अच्छे आमर निनी और से जेनर अच्छे भल करी थाऊ हेंता से माने भावसन और तार कथारे राजी है सौरभ रो घर लोके सौरभ कथा किसी जानी ना पारन सौरभ तार घर लोक ठकी नहीं तीसी और मुझे सम्बलपुर न काम करुचे बोली करी दीप्ति के धरी करी सम्बलपुर न जाई करी रहूती सौरभ रो घर लोके तार कारोबार सब जानी ना पारन और से माने भावसन कि आमर बाबू सम्बलपुर न काम करी करी भल करी अच्छे जेन थाऊ भल करी थाऊ बोली भावसन सम्बलपुर न हेंता घर भड़ा नहीं करी दुहिले रहू तुसन और काम करी करी हेंता चलू तुसन हेंता 6 मास वर्षे तक रहसन सेनो टुकेल कहसी जाऊँ तुमर घर के जिमा आमे सम्बलपुर न केते दिन रहमा और इन रही करी आमे काना करमा घर के गले आमे दुई लोग भल से रहमा सेनो सौरभ टिके भावसी और चिंता करसी और ताके धरी करी हेंता तावर घर के जाई करी घर के पहुँची करी जेते बेले तावर घर लोक कहसी मुई गोटे टुकेल के भल पाई करी ताके बिहा होइचे वर्षे पाखापुखी हो गला न सेनो जेनता तावर घर लोक सब कहसी सेनो तावर घर लोके बहुत गाइल लेसन और मना करसन तुई आमको ना पचरी करी तुई तोर मने बिहा नहीं चु और आमे तोते कहनी हालत रे तोते घर के ढुकी ना दो हेंता बसन जेते बेले से बहुत गाली गुलमाल हे करी तार घर लोक संगे से घरे रहसी जेते बेले से घरे रहसी सेनो दीप्ति के केहे भल ना बोलन और तार माँ बुआ ताके बहुत गाइल लेसन और टिके टिके कथा न ताके थ्रो
পিটি বসন। সৌরভ বি জানছি যে দীপ্তিকে পিটুচন বলি করি। কানি কানি সৌরভকে কহেছি তোমার মা বাপা মতে বহুত পিটুচন, মই সহি না পারবার। প্লিজ তুমি টিকে দেখো তুমি কেনতা কিছু না কহবার। সে যেতকি কানি কানি কহেছি বি সৌরভ তার কথা কি কিছু না বুঝে, আর সে তার মা বুয়ার কথা মানি করি তাকে দীপ্তিকে বি পিটি বসছি। সে থেকে বহুত অত্যাচার করছ, বহুত গাইল দেশন আর বহুত পিটছন। সে যেতে কহেছি তার কথা কি না শুনো। দীপ্তির সঙ্গে যেতে বেলে তার ভাল পাইবার সরি আসি, তার পিয়াস যেতে বেলে বুঝি আসি, সেতে বেলে সৌরভ তাকে আর ভাল না বলে আর তার মা বুয়ার কথা মানি করি এথর চলি বসছি। দীপ্তি কহেছি মু তুমকু বহুত ভাল পাউছে সৌরভ, আর মোর সঙ্গে এতকি অত্যাচার না করো, মতে না পিটো, মই সহি না পারবা। সৌরভ তার কথা কি কিছু না বুঝে আরো তাকে বি বহুত গাইল দে করি ঘে ঘে পিটি বস। দীপ্তি সমকিরর কথাবার্তা সহি না পারি করি যেতে বেলে থানা ন কেস করমি বলি করে বাহারছি। সেতকি বেলে তার মা বুয়া যেতে বেলে জানসন তাকে অধা ধরু তার মোড়র বাল ধরি করি ঘিসতেল আনসন আর গোটে কোয়ার্টর ন পকে নেসন। আর তুই আমর নানো থানা ন কেস করবার লাগি যাওছু বলসন, আর সে তাকে গোটে কোয়ার্টর ন ভরি করি তাকে ফেরি পিটসন, তাকে ঘরু বাহারি না দিয়ন। দীপ্তি বহুত কানি কানি পৌঁছিছি আর সেমানর কথা সহি না পারে। দিনে কানাইছি দীপ্তি এন্তা লুকি করি তাঙর ঘরের লোককে ফোন করি করি সবু কথা কয়েছি যে মই যাহাকে বিয়া হয়েছে তার মা বুয়া আর সে পিলা মতে বহুত পিটুচন, তুমি কিছু গুটে করো আর মোর পাশকে আসি করি মতে ইনো নেই যাও না তো মানে পিটি পিটি মারি দেবে। হ্যাঁ তা যেতে বেলে কয়েছি সেতকি বেলে তার মোবাইল ছড়ে আনছি আর দীপ্তিকে বহুত পিটছি আর সৌরভকে আর সৌরভর বাপাকে সবু কথা কই করি কহেছি যে টুকিল আমার বাবদরে তাঙর ঘরের লোক সবু সৎ কথা কহি নেলানো, তাঙর ঘরের লোকে থানাকে যাই করে আমার নানো কেস করুছন। হেনতা বলি করে যেতে বেলে কয়েছি সেতকি বেলে সে তিনি লোক মেসি করি দীপ্তিকে বহুত পিটছন আর পিটি পিটি সে জাগানো মারি দেশন। যেতে বেলে মরি গোলানো বলি জানসন সেতকি বেলে রাত হেলা কি তাঙর ঘরের পছলি আরে তাকে কিহে না জানন বলি করে ভিতরে ভিতরে হেনতা টুপি দেশন আর ঘরকে পলে আসন। যেতে বেলে দীপ্তির মা বুয়া জানসন যে আমার নিনিকে সে ঘরে পিটুচন বলি করি সেতকি বেলে থানাকে যাই করি সে তার নানো সে পিলার নানো কেস করছন। কহেছন বলাঙ্গীর পিলাটি আমার নিনিকে ভাল পাউতুলা আর তাহাকে লুকি করে বিয়া হয়েছে আর ইহাদে সে মানে বহুত পিটুচন আর বহুত গাইল দৌচন, সে সহি না পারবার তুমি কিঠি গুটি করো। হ্যাঁ তা যেতে বেলে টুকিলোর মা বুয়া কয়সন তেহরু পুলিশ মানে পতা লগাসন যে কেন পিলাকে তাও নিনি ম্যারেজ করেছে বলি করি। হ্যাঁ তা পুলিশ মানে পতা অতা লগে করি যেতে বেলে সৌরভর ঘরকে পৌঁছিসন সেতকি বেলে জানসন যে তাওর নিনিকে বহুত অত্যাচার করি করি পিটি পিটি মারি দিয়েছন আর তাঁর ঘরের পছলি আড়ে টুপি দিয়েছন। সেন পুলিশ মানে সে তিনহি লোককে ধরি করি থানাকে আনসন আর বহুত পচরা উচরা করি করি যেতে বেলে পচরাসন সেতকি বেলে সে মানে সব সৎ কথা কয়েসন। যেতে বেলে পুলিশ মানে জানসন সে মানে পিটি পিটি মারি দিয়েছে বলি করি সেমানকু সেন 15 বরস লাগি জেল হেসি। দেখুন এই দুনিয়ানো বহুত জাগানো বহুত ঘটনা মানে ঘটি আসুছে আর কি ভাল পাই করি বহুত খুশ ন আছে তো কি ভাল পাই করি বহুত দুঃখে আছে। উকিল গুটিকে ভাল পাই করি তাকে বিশ্বাস দে করি তাকে লুকি করি ম্যারেজ করবারটা ভলে, বাকি তার ঘরকে নিয়ে করি তার মা বুয়ার কথা মানি করি অত্যাচার করবারটা বহুত খারাপ। লোক বুঝি না পারবার যে গোটে নিরীহ জীবনটি কেনথে বরবাদ করম বলি করি যেতে বেলে সে মানে তাঁর ভিতর রহস্য মানে সবু সামনাকে আসুছে সেতকি বেলে সে মানে বহুত পস্তৌচন আর বহুত কাঁদুচন। এই পরিস্থিতি ন ସବୁବେଳେ ଟିକେ ସତର୍କରେ ରହିବାର ଶିଖୁନ୍।